जय श्री कृष्णा मित्रों, ये लाइव तस्वीर गणेश कुमार कावां, पंचायत समिति सदस्य और सुभाष जी कावां, विवेकानंद छात्रावास ओसियां गांव रे मांय। जको देखो खाणे में गुणवत्ता है, काजू करी की सब्जी है। जको आज एक सभा है म्हारे बैराणी साहब कालूराम जी के, अठे सभा बणी है। तो अठीने मुकेश जी नेताजी बैठा है, अठीने ईश्वर जी बैठा है, अठीने रमेश जी कावां साहब बैठा है और दलाराम जी बैराणी साहब हिरणां की सेवा करण वाला, हमेशा मोरियां री, हिरणां री खूब सेवा करे। वन्य जीव प्रेमी। हैं? वन्य जीव प्रेमी। वन्य जीव प्रेमी मतलब। प्रोग्राम है, सभा को पूरो देखो, बड़ो गजब अच्छो प्रोग्राम है। और टेंट भी मैं तावड़ी रे हिसाब हूँ लगायो, तावड़ी जको पड़े नी, वो इन टेंट 50 साल पहला वो टेंट लागतो, इणूं के तावड़ी नी आया करे। पहला केड़ा टेंट होया करे? हैं? पहला केड़ा टेंट? पहला भागला पटिया हुंदा हूँ। अच्छा। ओ टेंट आए कता बर हुई है? 35 साल पहला तो आ गयो खुद। 35 साल तो आ गयो पहला। हाँ। हैं? टेंट 10 डिग्री तापमान कम करे। सुभाष जी, हलवाई कुण हा बणावण वाला काजू करी? माणक जी। माणक जी हलवाई मतलब। बहुत स्वादिष्ट खाणो बणायो भाई, बढ़िया बणायो। माणक जी खाणे के मामले में। काजू करी बड़ा, मैं नैना केरी यार मेथी खासा माना। हैं? माणक हलवाई वास्तव में ही है। नहीं हो। माणक हलवाई वास्तव में खाणो अच्छा। क्या और घी में बणाई सब्जियों? बाकी गर्मी पड़े सार, पापड़ है को भला, इतनी बार गर्मी पड़े। भयंकर, भयंकर। जबरदस्त गर्मी पड़ रही है बाहर है, देखो एकदम दिख रही है। कता डिग्री तापमान? 51 डिग्री कम कम। 51 हो। काल 51 हो पूरो। हाँ, 51.5 हो। हाँ, अठे मास्टर साहब सोमराज जी बैठा है हमारे। मास्टर साहब काजू करी थे पहला जीम लिया, कम जीमो? हम जीमां, मैं तो जीमां मेहमानां ने। अच्छा। मुकेश जी नेतो जी रायड़ है, इन वास्ते इनकी सेवा कर रहे हैं। हाँ। नहीं हो। हाँ। अच्छा। खाणो बना रहे। तो ये हमारे भाईपो है मित्रों, आप जो लाइव तस्वीर देखो, भाईपो है हमारे। भाईपा के पीछे है तो होमराज जी मास्टर साहब है, हमारे अध्यापक है। आगे बढ़े के बेटा भाई है, पिताजी है, रियल बढ़े के बेटा आगे भाई है। बहुत ईश्वर की कृपा है, पांच पांच जणा की नौकरी आवे है। आप अध्यापक लागूड़ा है, 1.5 लाख तो खुद की तनख्वाह आवे है, बाकी तीन जणा बेटा, एक रेलवे में अफसर है, एक पुलिस में अफसर है, एक एलडीसी में है। सब पूर्वजां की कोई कृपा है, कमाई अच्छी कियोड़ी है जणा, कोई अच्छा भाग है। खुद मां से सेवाभावी आदमी है। हाँ। सेवाभावी है ना, तो आज पूरा सक्सेस है। हैं? सेवाभावी है ना, आज पूरा बच्चा था, सब पूरा तेजाराम जी तो नेताजी दिन भर में थे तो बतावे इनके सभा अटेंड करो, कम कम मतलब 10-12, 10-12 मतलब। हैं? ठेठ बोन मतलब पीलवे, देचू, उन ओसियां, उम्मेद नगर, ठेठ कबूली तक जाना होंदे तो। हैं? बड़े ने मन जावणो पड़े, कह रहा हूँ भाई। हाँ। कबूली फूलण। हाँ। दिन पूछो, अरे से बताए पुना। फूलण का। हैं? हाँ। खेतों राम? भाई, हमारा आम कहाँ, खे खे गाम रे थाने ठा है? खे खे गाम याद है, कहाँ, कहाँ? ये तो मीरपुर में रे, कबूली में रे, बवाद में रे, एन रोहिल में रे, बीकोर में रे, पीतावार में रे, खे खे गाम में रे था, एक दो गांव थे बताओ कने। हैं? अच्छा। अन पूरे भारत में लोग एमपी में किधर है, कोई एमपी में चार गांव में एमपी में रहे। कहाँ? अच्छा। पंजाब में रहे। यूं। तो आ सभा है आज भागीरथ जी बैराणी साहब के, कालूराम जी बैराणी हैं, टोलियां भरूड़ी है मिठाइयों हैं। कैलाश जी कंवर साहब अठे मिठाई पुरस्कार कर रहा है, जलेबी। राकेश जी सेवा कर रहा है। बैराणी साहब। और हनुमान सेवा दे रहे हो, हैं? ये सबसे बड़ा सेवा है। यज्ञ में भगवान कृष्ण लास्ट में के गयो? हाँ, हर एक आदमी ने कृष्ण भगवान कह्यो, भाई, ये लास्ट में गया, ये बर्तन है जो मेरे को देना, मतलब, ये बहुत बड़ा महायज्ञ है, मतलब, भाइयों को हाथ, हैं? हाँ। ठीक मित्रों, जय श्री कृष्णा।